Assalamu alaikum. Welcome back in a rainy start of season, and today we will be learning something more about direct and indirect. Yesterday I explained to you what actually direct and indirect is, and then I taught you the one rule of changing statements, right? Today we will be learning the same rule, but bit different. Why it's different? Because the thing is, this is again the change of a statement, but this time in reporting verb we are not supposed to put past simple tense but three other tenses like present simple tense, future simple tense, and present perfect tense. So I discussed this with you yesterday that in reporting verb, we generally use four tenses: present simple, okay, and future simple, present perfect, and then past simple. जेके रूल्स पाण कल्ह पढ़ियासीं उन में मूं मूंखे ॿुधायो त जेकॾहिं असां रिपोर्टिंग वर्ब में पास्ट सिंपल टेंस खणंदासीं त जेको रिपोर्टेड स्पीच जा जेके टेंसिस आहिनि उहे चेंज थींदा आहिनि. मतिलबु प्रेजेंट सिंपल पास्ट सिंपल में चेंज थियो, प्रेजेंट कंटिन्यूअस पास्ट कंटिन्यूअस में चेंज थियो, प्रेजेंट परफेक्ट पास्ट परफेक्ट में चेंज थियो, प्रेजेंट परफेक्ट कंटिन्यूअस पास्ट परफेक्ट कंटिन्यूअस में चेंज थियो, पास्ट सिंपल पास्ट परफेक्ट में, पास्ट कंटिन्यूअस पास्ट परफेक्ट कंटिन्यूअस में. ऐं असां फ्यूचर जी विल ऐं शल वुड शुड में चेंज कई, कैन खे असां कुड में चेंज कयो, मे खे माइट में चेंज कयो, शुड खे मस्ट खे हेड टू में चेंज कयो, इज़ ए मार खे वाज़वर में चेंज कयो, वाज़वर खे हेड बिन में चेंज कयो. ठीकु आहे, इहो सिर्फ़ु उन जे करे थींदो आहे छाकाणि त अव्हांजो रिपोर्टिंग वर्ब पास्ट सिंपल टेंस में हूंदो आहे. ऐं जेकॾहिं अव्हांजो रिपोर्टिंग वर्ब पास्ट सिंपल में हूंदो आहे त पोइ पाण नेक्स्ट टॉपिक पढ़ियो त उन में जेके टाइम एक्सप्रेशन्स आहिनि उहे चेंज थींदा आहिनि. टुडे दैट डे में चेंज थींदो आहे, टू नाइट दैट नाइट में चेंज थींदो आहे, येस्टरडे डे बिफोर या प्रीवियस डे में चेंज थींदो आहे, टुमारो फॉलोइंग डे या नेक्स्ट डे में चेंज थींदो आहे. ठीकु आहे, हेयर देयर में, नाउ देन में, दिस दैट में चेंज थींदा आहिनि. इहो उन जे करे थींदो आहे छाकाणि रिपोर्टिंग वर्ब छा में हूंदो आहे, जॾहिं पास्ट सिंपल में ईंदो आहे. अॼु जेको असां पढ़ूं था उन में छा आहे, उन में आहे अगेन द चेंज ऑफ स्टेटमेंट. दैट मीन्स असां अफर्मेटिव ऐं नेगेटिव सेंटेंस खे जेको आहे चेंज करणु सिखंदासीं. पर दिस टाइम जेका चेंज आहे पुट हीअ आहे, इफ रिपोर्टिंग वर्ब इज़ इन प्रेजेंट सिंपल, फ्यूचर सिंपल एंड प्रेजेंट परफेक्ट टेंस, टेंसिस इन रिपोर्टेड स्पीच विल नॉट अंडरगो एनी चेंज. यानी कि जेकॾहिं रिपोर्टिंग वर्ब में प्रेजेंट सिंपल आहे, फ्यूचर सिंपल आहे ऐं प्रेजेंट परफेक्ट आहे त इन सां छा थींदो, इन सां इहो थींदो त जेको रिपोर्टेड स्पीच जो टेंस आहे उहो चेंज न थींदो. मिसाल, जेको प्रेजेंट सिंपल आहे प्रेजेंट सिंपल रहंदो, प्रेजेंट कंटिन्यूअस रहंदो, प्रेजेंट परफेक्ट रहंदो. पर कल्ह जेको पढ़ियोसीं हुन में इहो हो त बाबा जेकॾहिं रिपोर्टिंग वर्ब अव्हांजो पास्ट सिंपल में आहे त पोइ प्रेजेंट सिंपल पास्ट सिंपल में, प्रेजेंट कंटिन्यूअस पास्ट कंटिन्यूअस में उहो स्ट्रक्चर तव्हांखे ख़बर आहे चेंज थींदो आहे. राइट, हिन में ईअं न थींदो, यानी कि टेंस में चेंज न ईंदी. हा, यू कैन चेंज प्रोनाउन, राइट, बट यू कैन नॉट चेंज टाइम. मिसाल, असां टुडे खे दैट डे में चेंज पिया कयूं न जेकॾहिं रिपोर्टिंग वर्ब पास्ट सिंपल में आहे. पर जेकॾहिं तव्हांजो रिपोर्टिंग वर्ब प्रेजेंट सिंपल, फ्यूचर सिंपल, प्रेजेंट परफेक्ट में आहे त पोइ टाइम एक्सप्रेशन जी चेंज बि न ईंदी आहे. टुमारो रहंदो, टू नाइट रहंदो, टुडे ई रहंदो. ओके, एंड अदर थिंग्स उहो साॻियो कॉमन आहे त तव्हां जेको आहे इन्वर्टेड कामास खे जेको आहे रिमूव कंदव, विच ते दैट हणंदव. पर छाकाणि त प्रेजेंट सिंपल ऐं फ्यूचर सिंपल में असां वर्ब जी फस्ट फॉर्म हणंदा आहियूं, तंहिंजे करे जेकॾहिं से खां पोइ ऑब्जेक्ट ईंदो त असां हुनखे टेल में चेंज कंदासीं. ठीकु आहे, ऐं न ईंदो त पोइ से ई रहंदो. प्रेजेंट परफेक्ट में असां वर्ब जी थर्ड फॉर्म इस्तेमालु कंदासीं त पोइ उते सेड खां पोइ ऑब्जेक्ट आहे त हुनखे टोल्ड में चेंज कबो. सो बाक़ी त रूल्स साॻा ई आहिनि, कुझु बि डिफरेंट न आहे. मां हिते लिखी छॾियो आहे, ॾिसो, से विल चेंज इन टू टेल इफ देयर इज़ एन ऑब्जेक्ट आफ्टर इट. से खां पोइ ऑब्जेक्ट कोन्हे त से रहंदो. प्रोनाउन्स विल चेंज अकॉर्डिंगली. प्रोनाउन्स जो मेथड जेको आहे चेंज थियण जो उहो बिल्कुलु साॻियो आहे जेको पाण कल्ह पढ़ियोसीं. ऐं कल्ह मूं तव्हांखे ॿुधायो त फर्स्ट पर्सन ऐं सेकेंड पर्सन जेके प्रोनाउन्स आहिनि चेंज थींदा आहिनि. फर्स्ट पर्सन जीअं आई ऐं वी जो तालुक़ु रिपोर्टिंग वर्ब जे सब्जेक्ट सां हूंदो आहे. सेकेंड पर्सन जीअं यू, उनजो तालुक़ु रिपोर्टिंग वर्ब जे ऑब्जेक्ट सां हूंदो आहे. त उहे बिल्कुलु साॻे नमूने चेंज थींदा. टाइम एक्सप्रेशन विल रिमेन अनचेंज्ड. उहो मूं तव्हांखे ऑलरेडी ॿुधाए छॾियो त टुमारो रहंदो, टू नाइट रहंदो. सो नाउ देयर आर 4 sentences in front of you. He says to me, I do not want you. Yeah, she will say to us, I was calling you yesterday and they have said to me, you are wasting your time. And she says to him, I will not forgive you. हाणे ॾिसो पहिरें पुट हिन सेंटेंस ते अचूं था. ही सेज़ टू मी, ही तव्हांजो रिपोर्टिंग वर्ब आहे. हाणे मूंखे ॿुधायो ही कहिड़ो टेंस आहे. ही सेज़ टू मी
This is present simple tense. Okay, she will say to us, he केड़ो tense आ? This is future simple tense. And they have said to me, इहो केड़ो tense आ? This is present perfect tense. जीअं मूं अव्हां खे पढ़ायो त जेकॾहिं रिपोर्टिंग वर्ब में प्रेजेंट सिंपल, फ्यूचर सिंपल, प्रेजेंट परफेक्ट हूंदो त ही जेको रिपोर्टेड स्पीच वारा जेके टेंसिस हूंदा उहे चेंज न थींदा. प्रेजेंट सिंपल रहंदो, प्रेजेंट कंटिन्यूअस रहंदो, कैन रहंदो, मे रहंदो, मस्ट रहंदो, इज़ रहंदो, एम रहंदो. ठीकु आहे. पर चेंज छा जी थींदी आहे? सिर्फ़ु प्रोनाउंस जी. त लेट्स डू इट. ही सेज़ टू मी आई डू नॉट वांट यू. त हाणे पुट ही जेको आई आहे इहो फर्स्ट पर्सन सिंगुलर आहे. कल्ह पढ़ियोसीं जेको फर्स्ट पर्सन जेको आहे उन जो तालुक़ु रिपोर्टिंग वर्ब जे सब्जेक्ट सां हूंदो आहे. ठीकु आहे. ऐं जेको यू आहे इन जो तालुक़ु रिपोर्टिंग वर्ब जे ऑब्जेक्ट सां हूंदो आहे. तंहिंजे करे हाणे सम्झिजो मां छा लिखंदुमि? ही टेल्स मी दैट. हाणे आए छा में चेंज थी वेंदो? ही में. अच्छा, हिते आए ही में छो चेंज थियो? छाकाणि ही हिते सब्जेक्ट आहे. हिते आए हुजे, हिते शी हुजे त पोइ हिते असां आए खे शी में चेंज कंदासीं. हिते यू हुजे ऐं हिते आए हुजे त पोइ असां आए खे छा में चेंज कंदासीं? यू में चेंज कंदासीं. इहा ॻाल्हि सम्झ में अचे पई अव्हांखे? ठीकु आहे. हाणे डू नॉट आहे त ही सां तब्दीली सिर्फ़ु इहा ईंदी, छाकाणि त असां आई वी यू दे सां डू नॉट हणंदा आहियूं प्रेज़ेंट सिंपल में, ऐं ही शी इट सां डज़ नॉट. त छाकाणि हिते असां आए खे हिन ही जे करे ही में चेंज कयो त डू नॉट डज़ नॉट थी वेंदो. ठीकु आहे. वांट सेम रहंदो. हाणे ही जेको यू आहे पुट इन जो तालुक़ु कंहिंसां आहे? मी सां आहे. ठीकु आहे. ही ऑब्जेक्ट प्रोनाउन आहे यू, ऐं मी बि ऑब्जेक्ट प्रोनाउन आहे. तंहिंजे करे हिते यू छा में चेंज थी वेंदो? मी में चेंज थी वेंदो. ठीकु आहे. सो ही सेज़ टू मी आई डू नॉट वांट यू. ही टेल्स मी दैट ही डज़ नॉट वांट मी. हाणे पुट जेकॾहिं मां हिते मी जी जाइ ते हर लिखां त यू हर में चेंज थी वेंदो. मी जी जाइ ते हिते अस लिखियलु हुजे हा न त यू अस में चेंज थी वञे हा. जेकॾहिं हिते मी जे जाइ ते देम लिखियलु हुजे हा त यू देम में चेंज थी वञे हा. ऐं जेकॾहिं हिते हिम लिखियलु हुजे हा त यू हिम में चेंज थी वञे हा. ॻाल्हि सम्झ में आई? त प्रोनाउंस खे असां उन हिसाब सां चेंज कंदासीं. अव्हां ॾिठो जेका मेन पॉइंट आहे हिन रूल में उहा इहा आहे त प्रेज़ेंट सिंपल में ई चेंज थी वियो. ठीकु आहे. अहिड़े नमूने सां शी विल से टू अस आई वॉज कॉलिंग यू यस्टरडे. हाणे शी विल टेल अस दैट. हाणे जेको आहे अगेन हिन जो कंहिंसां तालुक़ु आहे. ठीकु आहे. तंहिंजे करे आहे हिते छा में चेंज थींदो? शी में. पास कंटिन्यूअस ई रहंदो. हाणे हिते यू आहे. हाणे यू हिते छा आहे? अस आहे त ज़ाहिर आहे हाणे यू छा में चेंज थी वेंदो? अस में चेंज थी वेंदो. हिते मी हुजे हा त यू मी में चेंज थिए हा. हिते हिम हुजे हा त यू हिम में चेंज थिए हा. हर हुजे हा त यू हर में चेंज थी वञे हा. ओके. दैट शी वॉज कॉलिंग अस. येस्टरडे खे बि असां चेंज न कंदासीं. ठीकु आहे. मूं अव्हांखे ॿुधायो त जेकॾहिं रिपोर्टिंग वर्ब प्रेज़ेंट सिंपल, फ्यूचर सिंपल ऐं प्रेज़ेंट परफेक्ट में आहे, छाकाणि टेंस चेंज नथो थिए त ज़ाहिर आहे असां टाइम बि चेंज न कंदासीं. ओके. पर जेकॾहिं हिते रिपोर्टिंग वर्ब पास्ट सिंपल में हुजे हा त मां येस्टरडे खे डे बिफोर या प्रीवियस डे में चेंज कयां हा. दे हैव सेड टू मी यू आर वेस्टिंग योर टाइम. हाणे पुट ही प्रेज़ेंट परफेक्ट आहे. हाणे असीं छा लिखंदासीं? दे हैव टोल्ड मी दैट. हाणे यू जो तालुक़ु कंहिंसां आहे? रिपोर्टिंग वर्ब जे सब्जेक्ट सां. यू सब्जेक्ट जे हिसाब सां आहे. तंहिंजे करे ही जेको मी ऑब्जेक्ट आहे उहो सब्जेक्ट आई में चेंज थी वेंदो. आई एम वेस्टिंग. ओके. माई टाइम. ठीकु आहे. हाणे यूअर छा में चेंज थी वियो? माए में, छाकाणि मी जे करे. पर जेकॾहिं हिते यूअर हुजे हा ऐं हिते हर हुजे हा त मां हिते हर में चेंज कयां. हिते हिम हुजे हा त हिते यूअर खे मां हिज़ में चेंज कयां. हिते अस हुजे हा त यूअर खे मां ओवर में चेंज कयां. ओके. नाउ शी सेज़ टू हिम आई विल नॉट फॉरगिव यू. प्रेज़ेंट सिंपल आहे. हाणे मां छा लिखंदुमि? शी टेल्स हिम दैट शी विल नॉट फॉरगिव हिम. ठीकु आहे. सो मुंहिंजे ख़्याल में अव्हां इहा ॻाल्हि आराम सां सम्झी चुका हूंदा त जेकॾहिं अव्हां जो रिपोर्टिंग वर्ब प्रेज़ेंट सिंपल, फ्यूचर सिंपल ऐं प्रेज़ेंट परफेक्ट में आहे त पोइ हिन क़िस्म जी चेंजिंग ईंदी आहे. ठीकु आहे. हाणे इते ई मां तव्हांखे हिकिड़ो ॿियो कॉन्सेप्ट सम्झायां पियो या सम्झण जी कोशिशि कजो. इफ़ देयर इज़ यूनिवर्सल ट्रुथ आर फैक्ट, टेंस विल रिमेन अनचेंज्ड इवन इफ द रिपोर्टिंग वर्ब इज़ इन पास्ट सिंपल टेंस. ठीकु आहे. भली तव्हांजो रिपोर्टिंग वर्ब पास्ट सिंपल टेंस हुजे, पर जेकॾहिं रिपोर्टेड स्पीच में यूनिवर्सल ट्रुथ आर फैक्ट आहे त असां उनखे बि चेंज न कंदा आहियूं. पाण यूनिवर्सल ट्रुथ आर फैक्ट पढ़ियोसीं न प्रेज़ेंट सिंपल टेंस में. व्हाट इज़ यूनिवर्सल ट्रुथ आर फैक्ट? दैट का शइ जेका हक़ीक़त हुजे आर समथिंग दैट इज़ कनेक्टेड विद द यूनिवर्स. मिसाल जीअं अर्थ रिवॉल्व्स अराउंड द सन, द सन शाइन्स, द स्टार्स शाइन एट नाइट. इहे छा आहिनि? यूनिवर्सल ट्रुथ आहिनि. त भली अव्हांजो रिपोर्टिंग वर्ब छा में हुजे? पास्ट सिंपल में हुजे, ऐं जेकॾहिं तव्हां यूनिवर्सल ट्रुथ लिखो था
त उनखे बि असां चेंज न कंदासीं। हाणे फ़र्ज़ु कयो शी सेड टू अस ऑनेस्टी इज़ द बेस्ट पॉलिसी, ठीकु आहे। हू हिन चयो त जेको ईमानदारी आहे उहा बहितरीनु हिकमत अमली आहे, ठीकु आहे। त हीउ हिकिड़ो यूनिवर्सल ट्रूथ आहे, हीउ हिकिड़ो फैक्ट आहे। हाणे जॾहिं मां हिन खे चेंज कंदुमि, शी टोल्ड अस दैट ऑनेस्टी, अगरि मां हीअं लिखां न ऑनेस्टी वॉज द बेस्ट पॉलिसी, दैट मीन्स मूं हिन जी इनडायरेक्ट ग़लति करे विधी, ठीकु आहे। तंहिंजे करे मां हिते छा लिखंदुमि, इज़ खे इज़ ई रहणु ॾींदुमि, टेंस चेंज न थींदो आहे, छाकाणि त वी डिस्कस हेयर अ सॉर्ट ऑफ यूनिवर्सल ट्रुथ आर अ फैक्ट। द सन इज़ वेरी हॉट ऑब्जेक्ट, माई सन सेड द मदर। हाणे ॾिसो हीउ जेको रिपोर्टिंग वर्ब आहे उहो बाद में अची वियो, ऐं रिपोर्टेड स्पीच जेका आहे उहा पहिरें लिखियलु आहे। मूं कल्ह इहा तव्हांखे ॻाल्हि सम्झाई त डायरेक्ट स्पीच में अव्हांजी मर्ज़ी आहे त पहिरें रिपोर्टिंग वर्ब लिखो या पहिरें रिपोर्टेड स्पीच लिखो, पर जॾहिं असां हुनखे इनडायरेक्ट में चेंज कंदा आहियूं त सभ खां पहिरें असां रिपोर्टिंग वर्ब हणंदा आहियूं। सो द मदर told her son that the sun is very hot object. Hope it's clear. In the same way the teacher said to his students the earth revolves around the sun. ठीक है, हाणे छा लिखंदासीं, the teacher told his students that the earth revolves around the sun. इनखे असां साॻियो लिखी छॾींदासीं। हाणे इन खां पोइ पाण मतिलबु हीअ अव्हांखे ॻाल्हि सम्झ में अची वई। हाणे मां तव्हांखे प्रैक्टिस कराईंदुमि, दैट मीन्स असां जेको चेंज ऑफ स्टेटमेंट आहे टॉपिक उहो क्लियर करे वरितोसीं, ठीकु आहे। हाणे मां हिन जी थोरी अव्हांखे प्रैक्टिस करायां थो। प्रैक्टिस जा 10 जुमिला हिन पासे लिखियल आहिनि बोर्ड जे। नाउ पॉइंट टू बी नोटेड, जॾहिं हिन खे अव्हां प्रैक्टिस कयो हिन जी, त जेको अव्हांखे फोकस करिणो आहे उहो छा ते करिणो आहे, रिपोर्टिंग वर्ब ते, ठीकु आहे। जेकॾहिं रिपोर्टिंग वर्ब पास्ट सिंपल में आहे, रिपोर्टेड स्पीच जो टेंस चेंज थींदो, टाइम चेंज थींदो, प्रोनाउंस चेंज थींदा, ठीकु आहे। पर जेकॾहिं रिपोर्टिंग वर्ब प्रेजेंट सिंपल, फ्यूचर सिंपल, प्रेजेंट सिंपल में आहे त सिर्फ़ु प्रोनाउन चेंज थींदा आहिनि, टेंस चेंज न आहे थींदो, टाइम चेंज न आहे थींदो। होपफुली इट्स क्लियर। त बाक़ी प्रोनाउंस जेके आहिनि उहे एज़ इट इज़ चेंज थींदा। लेट्स डिस्कस दिस। ही सेड टू यू आई विल नॉट फिनिश माई वर्क टुडे। चेंज दिस, तव्हां कोशिशि कयो पाण हिन खे चेंज करण जी, ठीकु आहे। ही सेड टू यू आई विल नॉट फिनिश माई वर्क टुडे, छा लिखंदासीं, ही टोल्ड यू दैट, आई आहे हिन जो तालुक़ु रिपोर्टिंग वर्ब जे सब्जेक्ट सां आहे, तंहिंजे करे इहो ही में चेंज थी वेंदो, विल वुड में चेंज थींदो, वुड नॉट फिनिश, ठीकु आहे। हिज़, जेकॾहिं आई ही में चेंज थी वियो त मां हिज़ में चेंज थी वेंदो वर्क, ऐं टुडे पुट चेंज थी वेंदो छा में, दैट डे में, ओके। सो ही सेड टू यू आई विल नॉट फिनिश माई वर्क टुडे, ही टोल्ड यू दैट ही वुड नॉट फिनिश हिज वर्क दैट डे, ओके। हाणे हिन खे कीअं चेंज कंदासीं, शी विल टेल मी, ओके, दैट आई जो तालुक़ु वापसि हिन सां आहे, शी। हाणे ॾिसो पुट, रिपोर्टिंग वर्ब छा आहे, फ्यूचर सिंपल में आहे, दैट मीन्स हाणे हिन खे मां पास्ट सिंपल में चेंज न कंदुमि। हिते आई आहे त डू नॉट, शी आहे त उन सां असां डज़ नॉट हणंदा आहियूं, कुक फूड। ऐं मां टुडे खे बि टुडे ई लिखंदुमि, छाकाणि त जेकॾहिं चेंज नथो, टेंस चेंज नथो थिए त मां हुनखे टाइम कीअं चेंज कंदुमि, कीअं, मता न वञी, हा, ओके। दे सेड टू हिम यू कैन नॉट डिसीव अस टुनाइट, सो दिस इज़ पास्ट सिंपल टेंस। दे टोल्ड हिम दैट, पुट यू आहे रिपोर्टिंग वर्ब जे सब्जेक्ट सां ईंदो, कैन नॉट कुड नॉट में चेंज थी वेंदो, डिसीव, ठीकु आहे। डिसीव, हाणे जेको अस आहे, जेको फर्स्ट पर्सन आहे, इहो रिपोर्टिंग वर्ब जे सब्जेक्ट सां कनेक्टेड हूंदो आहे, अस देम में चेंज थी वेंदो। ऐं टू नाइट खे छा में चेंज कंदासीं, दैट नाइट में चेंज कंदासीं। दैट नाइट में छो चेंज कंदासीं, छाकाणि मुंहिंजो रिपोर्टिंग वर्ब जेको आहे उहो पास्ट सिंपल टेंस में आहे। अहिड़ी तरह सां शी सेड टू देम यू मे नॉट चैलेंज मी टुमारो, हाणे रिपोर्टिंग वर्ब पास्ट में ई आहे, ठीकु आहे पुट। शी टोल्ड देम दैट, यू छा में चेंज थी वेंदो, दे में छा में चेंज थी वेंदो, माइट में नॉट चैलेंज, ठीकु आहे। हीअ जेको मी आहे इन जो तालुक़ु कंहिंसां हूंदो आहे, रिपोर्टिंग वर्ब जे सब्जेक्ट सां, तंहिंजे करे हिते मी आहे त शी जे करे ही हर में चेंज थी वेंदो, ऐं टुमारो छा में चेंज थींदो, फॉलोइंग डे या नेक्स्ट डे। इज़ दिस क्लियर, ॻाल्हि सम्झ में आई आहे। नाउ शी सेज़ आई एम नॉट हैप्पी, हाणे शी सेज़ प्रेज़ेंट सिंपल आहे, छाकाणि सेज़ खां पोइ ऑब्जेक्ट कोन्हे, तंहिंजे करे असां हिनखे शी सेज़ ई लिखंदासीं, दैट शी इज़ नॉट हैप्पी,
Okay, tense change न थियो. He will say to us, you can take part in my drama. छा लिखंदासीं? He will tell us that पुट यू वी में चेंज थी वेंदो, कैन साॻियो रहंदो छाकाणि फ्यूचर सिंपल आहे. टेक पार्ट इन माय ड्रामा, हिन में असां माए खे चेंज कंदासीं छा में? हिज़ में. ओके, द सन राइज़िस इन द ईस्ट, शी सेड. द सन राइज़िस इन द ईस्ट. हाणे हिते ॾिसो, ही आहे त पास्ट सिंपल में, पर अवां जो जेको रिपोर्टेड स्पीच जो जुमिलो आहे इज़ अ यूनिवर्सल ट्रूथ. तंहिंजे करे असां हिनखे कीअं चेंज कंदासीं? ख़ाली शी सेड ऐं दैट हणिणो आहे, बाक़ी सॻो कारो मुंहुं सेम ई रहंदो. ठीकु आहे. द सन राइज़िस इन द ईस्ट. ओके, अहिड़ी तरह सां यू विल नॉट फॉरगेट माय वर्क, शी सेड टू हिम. छा लिखंदासीं? शी टोल्ड हिम दैट. ठीकु आहे, शी टोल्ड हिम दैट. हाणे यू आहे त ज़ाहिर आहे हिम सां कनेक्टेड आहे. विल वुड नॉट में चेंज थी वेंदो फॉरगेट. ठीकु आहे, हर वर्क. I hope so you are getting these things. Hopefully he said to you, I was not ready last night. He told you that he had was not छा में चेंज थींदो? had not been में. ओके, ready ऐं जेको लास्ट नाइट आहे उहो छा में चेंज थींदो आहे? तव्हांखे ख़बर आहे, उहो चेंज थींदो आहे प्रीवियस नाइट में. So she says to us, I miss my school days. छा लिखंदासीं? She tells us that she misses her school days. So I hope so you understood the very first part of direct and indirect, that is the change of statements, right? Change of statements, affirmative and negative sentences. हाणे पाण पढ़ंदासीं interrogative sentences जे बारे में.